मौली साहब लारू केला खावा खाली बदला खिला जैसे औलाद लाख मिनी को तो ना खिलास खिला मौली साहब তোর একটা ফর্দের মতো ফর্দ মানে তো আফরাদের মতো একটা আফরাদ তোর ফ্যামিলির মধ্যে একটা ফ্যামিলি যেমন ফ্যামিলি লাগ দেখছে মৌলি সাহেব याद করিস याद রাখ তোর বেড়া পার হয়ে যাবে মৌলি সাহেব দিল না দুখাইস ইমাম সাহেব দিল না দুখাইস याद রাখ কিয়ামতের দিন তো গেলা पता চলে যাবে কবরত पता চলে যাবে এখানে কচ্ছে আলিম গণ কে ডাকিয়া গরম পানি कहराइया आलिम गन के डाकिया गरम पानी कराइया सावन में के दीपन गोसल कराइया रे कराइया माटीर पिंजीरा भांगिया चोरिया एक दिन जाइबे पाखी ओरिया अल्लाह जहनाजा पराइया जहनाजा पराइया मुर्दर खटे सोवैया जहनाजा पराइया मुर्दर खाटे सोवैया सुधा ने अरे कबर देशे निये जबे बाबा कंदिया गो कंदिया माटीर पिंजीरा भांगिया चोरिया एक दिन जाइबे पाखी जोरिया तकरीर खत्म एक बात आर कह दी जे कोनाते